अस्सलाम वालेकुम। मां सारिक इक़बाल तव्हांखे पंहिंजे चैनल ते पहली बार चवां थो। असां पंहिंजे DID कोर्स खे अञा वधीक अॻिते वधाइण जे लाइ हिकिड़ो नओं क्लास खणी आया आहियूं तव्हांजे लाइ। सो बिना देरि करे स्टार्ट था कयूं पंहिंजे क्लास खे।
दिस वीडियो। अगर तव्हांखे वीडियो पसंदि आयो त असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, शेयर कंदा ऐं मिलूं था असां पंहिंजे नेक्स्ट वीडियो में। तेसीं ताईं अल्लाह हाफ़िज़।